जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं आ गे हूँ आज खुरदुल में और आज हरे हरेली। तो हरेली तिहार के आप सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो आप मन भी हरेली कहाँ कहाँ मनाथे, कमेंट करके जरूर बताओ। आज तो हमन खुरदुल में आहन हरेली मनाए बर और भैया भाभी मन हा भी साथ में, मतलब, आहे, हर साल यही मनाथे एक साथ। मोर बहन मन भी आहे बे, मम्मी हा ओ दिन गे रहिस तो लेके आइस, तबियत खराब रहिस, ऐसे करके दादा हो ना, तो तबियत ठीक होइस ना, तो कल साथ में आइस बे, मम्मी साथ में, और दमांद भी आहे, आज आइस बे, और सिंदई में जो मोर भाभी मन रथे, ओमन भी आहे, और यहाँ के भाभी मन भी, तो सब कोई एक जगह मनाथे संगवारी हो हरेली ला। तो ओकर मन से मैं मिला हूँ। तो जे मन हमर चैनल में नया हो, ते मन चैनल लाइक कर दे, सब्सक्राइब कर दे, शेयर कर दे संगवारी हो, ताकि वीडियो का नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुँच जाए और हर वीडियो का मजा ले सको संगवारी। तो चलो व्लॉग में बने रहो कंटिन्यू, बिना स्किप किए लास्ट तक के। हरेली तो आप सब झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। और एती तैयारी चलत हे, मैं ऊपर से रोटी और भुजिया बनाता हूँ और सब्जी भी बना संगवारी हो। और ये भी चलत तैयारी, ये भी यहाँ पास ये का बोलथे, जो भी हमर घर में औजार हे, तो मतलब धो डरे हेबे। तो संगवारी, हमर आलू चना के सब्जी बनत हे, एक में डाल रहे हैं आलू। ए दे लल्ला हे, छोटे लल्ला और छोटे लल्ला के मम्मी, मतलब मोर बहन तो यहाँ आए हे और मम्मी मन हावे, मम्मी ह चाय बनात हे किचन में। का करत हस? चाय बना। आज बेचारी उसरत नहीं कथे काम के मारे, तो हाँ, आज बहुत ज़्यादा काम हो गए हे ना। और भाभी भैया मन ओ साइड हावे और बड़े भाभी। ए मोर सिंदई वाला भाभी हरे, बड़े भाभी। और अभी हाँ, पहली बार आइस हे व्लॉग में, पहली बार देखात हूँ आप मन ला। और ये दमांद हरे और वो हरे सिंदई वाला भैया और भाभी दिखा ओकर यहाँ भैया और मनय बाबू और वो दे यूमी। तो यूमी हाँ ओती खेलत हे और मम्मी एकर बैठ के चाय पी, मम्मी शुगर फ्री वाला चाय बनाओ कथे। आवाज एक नंबर लगत ना मम्मी हमर घर हा। हाँ, एक नंबर। पापा हत्यात हे। भारी खुश आज। हाँ। ए हरे दुकान, ए दे मम्मी मन के सब सामान मन नीचे में रखा रखा हे। और आज त्योहार हरे तो बाहर में देखो कितना माहौल हे, बाहर से जाके दिखात संगवारी हो आप मन ल मैं हा। और यहाँ पास भैया मन हा अपन घर जाथे, शाम के समय हो गए तो ओकर घर में कोई नहीं हे, वो बुढ़िया के पेपर भी हे, तो मन अभी जाए बर निकल गए हे। तो यहाँ पास बाहर के नज़ारा हे संगवारी हो, और यहाँ सामने जो मशीन दिखत ना, ओकर जस्ट पीछे मंदिर हे शिव शंकर भोले भंडारी के, तो वहाँ पूजा पाठ करत हे। और ये देख सकते हो, ये आसपास आज त्योहार हरे ना, तो सब बैठे हेवे। तो यहाँ एकदम मस्त लगथे संगवारी हो, चौक जैसे हावे। तो ये सब लइका मन अपन बांटी भौरा खेलत हेवे और सब लेट। तो संगवारी हो, आज के छोटे मोटे वीडियो रहिस हे और थोड़ा सा बनाए रहे, हरेली के डाले हो संगवारी हो। और मैं खुरदुल चले गए ना, तो फिर मोर वीडियो हा वही कारण से नहीं आत रहिस संगवारी हो। और हमन हा ऐसे हरेली मनाहन, जो भी है जैसे भी है संगवारी हो, पूजा पाठ करे हन और बड़ा पूड़ी वगैरह बनाहन, तो दिखाए छो। और ओकर बाद हरेली यहाँ मनाहन, फिर हमन वहाँ खुरदुल चले गए रहे, तो वहाँ सब कोई एक साथ मनाहन इस साल हरेली ला। छोटे रहिस ना बाबू, तो इस साल और गए रहे हन। और इस साल सब भैया भाभी मन भी आ रहिस, मोर बहन वगैरह मन भी आ रहिस, सब कोई एक साथ मनाहन संगवारी हो। तो आज की वीडियो बस यहीं तक के रखो, छोटे से संगवारी हो आज की वीडियो हो। और अगर समय मिलही देखथो, लंबा वीडियो डाले के प्रयास करूँ संगवारी हो। तो चलो आज की वीडियो बस यहीं तक के रखथो। और जे मन चैनल में नया हो ते मन लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।